भाई जोड़ नहीं खेरा और महाराज सही में टॉप माल भले बहुत सुंदर गीत संगीत जितना प्रशंसा करी कम बा। एक बार हमने के गीत संगीत से शुरुआत करते जब फिर सर्व सबके चरण में प्रणाम बा। सावरी सावरी हरि के हजार नाम राम चाहे राधे श्याम राधे ब्रह्मा या विष्णु चाहे भजला महेश के घर में मंगल होई मीठ मीठ फल होई मन से चरण जे गोहरई गणेश के नेह जब लाग जाई दुख सब भाग जाई देर नहीं लागी सब हरि है कलेश के कहत मनोज परमान मिले साचे साच कहिए तक कृपा हो जाई अवधेश आइए कनी पुरस्कार दल बा बोला वहां कहत नहीं कथा जौन गाव तनी उठिया मंडली ने के गावेली सब सही बात भइली पैसा भाई दर्जाम के ब्याह में तो का कर जाओ बहुत सुंदर अब वहां के नाम ना बताऊनी खिसियाए के डर कोनो बात नहीं है अभी अभी कहते रहे हमरा भाई कि हमरा के देखेला तो तू बका कहे जा सबसे पहल का बात बा कि तरह के हम देखबे ना करी ना पहल का झूठ बा चुनमुन ठाकुर जी बिकौर से पुरस्कार दिला मैंने 50 में चुनमुन ठाकुर जी बिकौर से पुरस्कार देनी तरह के हम देखबे ना करी तो बकाए का है सही बात बा इतना बार का झूठ हनु और देखो देखो भैया मेन हो मेन चिचिया अब रहगल के तरह के तू कहत रह कि हम लिखल बतावन कहत नहीं तो देखो लिखल बतावन पढ़ के केहू कह सकता क माने ओ माने अलुआ किताब में लिखल बा आ अलुआ के फोटो बनावल बा तो लइको पढ़ी तो देख कही कि ओ माने अलुआ हो अलुआ होला बाकी जब ऊंचा क्लास में जई बनू तो उच्च क्लास के आदमी अलुआ तो कहबे करी कि बाबू तोहरो ठीक बा ओ माने अलुआ भी होइल होला और ओ माने आकाश भी होला होला तो आकाश के फोटो बा तो किताब में लगावल जाई बाकी बाकी लइकवा कही कि ना ओ माने आकाश ना होला ओ माने अलुआ होला होला उहे भइल गो से गमला होला गो से गदहे होला हनु तो उहे दशा तहार बा हम कने के देखो भैया तोहरो बात ठीक बा काहे कि तू लिखल का कहत एक बार दुगो व्यास में शर्तरार्थ होत रहे तो एगो व्यास कहले कि हम उहे कहिले जौन किताब के लिखल होला तो एगो व्यास कहले कि हम रवा उ बात कहिले जौन किताब में लिखल रहेला हम उ बात कहिले जौन किताब में लिखे योग्य हो जाला जन भूले भट के छूट गल होखे तो हम कने हम कि कालिदास जी होशियार रहने अच्छा होशियार रहने तबे नुहा के नाम किताब में छपा गए सही बात बा हमने के लोग के ज्ञान देता नहीं तो हमने के किताब में कोगो नाम छपल तू होशियार बड़ा तहार नाम छपल बा कोनो किताब वहां के बुरबक के रहनी तुम्हां के नाम किताब में छपा गल तो हमरा तरह से होशियार में नहीं हां जी का जाने के ब्यास बना देलक अच्छा पुलंगी पर बैठ के केहू दाढ़ी काटल बागड़ हो सब खत्म बानी मारे रो
रहल बात हाँ गणेश भगवान के 32 गो अवतार के हाँ तो तरह के हम बता देता नहीं हाँ कि गणेश भगवान के 32 गो अवतार ना होला। हाँ गणेश भगवान के 12 गो अवतार होला। 12 महीना के 12 गो गणेश होले होले। अब 32 गो उनकर नाम होला। पढ़ ली हो होशियार के इशारा काफी हो। गणेश अंक में पढ़ब तब वो मिल जाई। अब ब्रह्मवैवर्त पुराण में पढ़ब तब वो मिल जाई। मिल जाए 32 गो नाम है 32 गो अवतार ना है। हाँ तो तरह के कितना का कह सब अपन खा के कितना सिखाई समारा कबीर बाबा कहने कि मूर्खन को समझाओते गांठी ज्ञान हेराए हेराए। आ कोयला होए न उजलो सौमन साबुन सही कोयला में विषम चचा कोयला में साबुन लगाओ जे तो उजर होई ना ना न होई ना करिए रही आ मूर्ख के ज्ञान दे हाँ तो उ ज्ञानी ना होई ना ऐसे लोग कहल कि मूर्ख के 2 रुपया दे दे बाकी ओरा के मुंह मुंह मत लगा। हाँ बनू बोले बा आज हुआ आयु हो गल टी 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 या काम हो गल सवेरे पैसा दी एगो भजन ह हाँ इनकरो भजन रहल हाँ चढ़ली हरदम ना चढ़ली जवानी रही आ मुँह पर ना पानी रही रही ई भजन ह पानी कहाँ से रहे ई भजन ह हो अरे मारी दौड़ा दौड़ा के। पानी तो कुल नचनिया झाड़ देती है ध्यान भाई किताब में हम ही ना कहे कि गलती लिखल बा। हाँ हम कहे कि कोनो किताब लिखाला नु तो कुछ दिन के बाद कवि लोग अपन अपन मत लगेला भरे में मिलावट हो जाला हो जा तो ओकर ओरिजिनलिटी जे ज्ञानी बा उ निकाल के रखेला। हाँ तू कहतर कि किताब में कहतर कि गलती लिखल बा ना हाँ गलती अच्छा पानी खराब हो दूध में पानी मिलावल जाता तो पनिया खराब ना हो पनियो निमने हो आ दूधवो निमने हो बाकी कहल जाता ना कि में मिलावट बा खाली दूध ना है में पानियो मिलावल बा तर के कितना छोड़ दी हमारा महाराज रस दुगोला का वेला के ना खाया मेरे से राम नाम के गीत तू गालो तारा भजन में कहीं राम का नाम ना रहला ना आ सुखनंदन चाचा कहने कि जिस भजन में राम का नाम ना हो उस भजन को गाना ना चाहिए ना चाहिए राम नाम के गीत हाय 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 राम नाम के गीत तू गालो डालो अरे गालो अरे गालो राम नाम के गीत गालो राम नाम के गीत राम नाम के गीत कैसन गीत है पैसा हित परी सभे तरी जाई हित परित सभे तरी जाई कुल खानदान सहित ये बबुआ कुल खानदान सहित तू गालो राम नाम के गीत तू गालो राम नाम के गीत राजा भगवान मिलो ना तुम्हें राजा भगवान मिलो ना माटी का हो माटी का माटी का हो माटी का देखो खाना सबे बनावेला जी बाकी ये कहो मेहरारू बड़ी सन ये कमे तेल मरीचा मसाला देबो देबो आ इतना निमन सब्जी बना दी खाई के मन ना करे कि 2 टोला महक जाए लोग कहे कि आहा छलो बनौले बिया रे आखिर मेहरारू के कर है खाए के ना मिली तनी चटहो के मिल जाए मिल जाए काटे आ ये कहो मेहरारू बड़ी जा खूब तेल मसाला मरीचा दे देबो मोटर पनीर देबो उमे अपना लग से कुछ मटेरियल मिला दी है लार पोटा धक चुआ के सान दी है खाना सबे बनावेला लेकिन कितना दाल में कितना नीमक पड़ी हाँ ई सब केहू ना जाने ना
तो सभे गावेला हाँ बाकी ढोलक में कितना साउंड रही हाँ बेंजू में कितना साउंड रही हाँ ई सभे ना जाने ना झाल में कितना साउंड रही हनु ई सभे ना जाने कितना लोग इतना ना ढोलक में साउंड ले ली कि बेस के बतिये ना सुन है देखो कवनो रीत में अरे तीत न लागी एकर ऐसन गीत ए बबुआ एकर ऐसन गीत कोनो रीत में कितना लागी चलो भाई संगीत ये बाबुआ करो भैसन ई भगवान के नाम ऐसन हो भैसन कोनो तरीका से एकरा करवा जप जप मिश्री खिसिया के खाए तब मीठ लगी लागी आ प्रेम से खाए तब मीठ लागी ओहेंगा नहीं भगवान के नाम केहूंगा नहीं जप हाँ चाहे कोनो तरीका से रवा कान में जाई जाई रवा के फायदा ही फायदा करी कोनो रीत में तीत न लागी एकर ऐसन कृत कृत ई अमृत के अरे जे जे चीखल भइल ना विचलित ये बबुआ भइल ना विचलित तू गालो राम नाम के गीत गालो राम नाम के गीत और का भाषा ना परिभाषा चले वही जा वही जा ना कोनो साइंस गड़ी ए बबुआ ना कोनो साइंस गड़ी भाषा ना परिभाषा चले वही जा ना कोनो साइंस गड़ी अरे बबुआ ना कोनो साइंस भगवान के दरबार में बंदित नहीं खे ना बाउंड नहीं खे कि संस्कृत में बोलेबो तो भगवान के दर्शन हो होई ना ना पूरा विश्व के भाषा भगवान समझी ले हाँ इंसान तो इंसान हो हाँ पशु पक्षी के भी भाषा समझी ले पशु पक्षी भी भगवान के बोलावे ले हाँ सोनपुर में हाथी बोलौले हाँ गज के मार से तबाह रहले हाँ हाथी बोलौले सोनपुर हरिहर क्षेत्र में हाँ तो हाथी के भाषा बुझ के भगवान आ गए हाँ तो तू इंसान हव तू बोले बता हाँ भाषा ना परिभाषा चले ओई जा ना कोनो साइंस गणित गरीब कवि महेश मनोज भावे में भजले आवे ना संस्कृत ये बबुआ आवे ना संस्कृत तू गालो राम नाम के तू गालो राम नाम के तनी हम आग्रह करब हाँ जी चाचा श्री विशंबर शर्मा जी से हाँ तनी हमरो मंच पर आके हमरा के आशीर्वाद देती आ जाइए आ जाइए हाँ तनी दो मालवा किशन भाई दो बाबूजी लगा अच्छा मालवा बोल ले आई चाचा तनी चला चाचा हमरो मंच पर पूर्णिया के अपना बुजुर्ग के अपना गार्जियन के आशीर्वाद लेला से इंसान के कलाकारी में बुद्धि में विवेक में ज्ञान में वृद्धि होला ऐसे हम आग्रह करब हाँ तो तनी आ जाए आ तब तरह के हम एगो बात बताओ तनी किशन भाई हाँ सुन ली भैया तू कलह कि सीता जी के बाबूजी के हाँ राजा जनक जी के शंकर भगवान धनुषा दिले रहनी हाँ हो सकता लेकिन हम जहाँ तक जानते नहीं हाँ कि वो खानदान के टाइटिल जनक रहे सीता जी के बाबूजी के नाम रहे सिरध्वज हाँ सीता जी के चाचा के नाम रहे कुशध्वज तो सिरध्वज जनक आ कुशध्वज जनक रहे लेकिन सीता जी के खानदान में एगो राजा रहे जेकर नाम रहे देवरात देवरात जनक के हाँ आगे नहीं बीत तनी एगो जोरदार ताली होके के चाहिए वाह, वाह, ताली बजाई सब ताली, ताली तालिया तालिया तनी हाथवा रख दी माथवा पर तनी आशीर्वाद दे हाँ राय दी पैसा मत दी चाचा और राजी चाचा कोनो बात नहीं, आपका आशीर्वाद ही काफी है हाँ। छोड़ी जब चलाइए दे तो देवराज राजा गार्जियन के हाथ है पुरस्कृत भरनी हाँ माला भी हमरा के पहना के आशीर्वाद देने हार्दिक अभिनंदन करब राजा देवरात के उ धनुषा देले रहनी आ राजा देवरात जनक लिया के रखले पूजा करस कोई पीढ़ी के बाद राजा कुशध्वज जनक आ सिरध्वज जनक भइलो वह राजा देवरात से शंकर भगवान कहलरनी कि
यही धनुषा के चलते तारा आंगन में भगवान आई है वही है लेकिन तोहरो हो सकता हाँ हरि अनंत हरि कथा अनंता अनंता वेद पुराण के बात में झगड़ा करो ही करना चाहिए हाँ काहे कि दुनिया के जितना किताब बा बा पूरा तू नहीं पढ़ सकत हाँ अब पूरा हम तो एको नहीं पढ़ सकत हाँ कोनो कोनो किताब में गलती लिखल बा ना बाबू हाँ आओ तने ध्यान दे प्राण कइले भारी राजा हो जनक जी महाराज जनक जी प्राण को दे क्या तो प्राण कइले भारी राजा हो जनक जी प्राण कइले भारी राजा हो जनक जी का प्राण कइले बड़े का जे हो वीर तुरी हो नसीब के धनुहिया जे हो वीर तुरी हो नसीब के धनुहिया उन्हीं से ब्याह हो गई है सिया सुकुमारी राजा हो जनक जी प्राण कइले भारी ई देश विदेश तक ले हल्ला सुनाई हाँ देश विदेश तक हाँ तो का भई का भाई देशवा विदेशवा के राजा लोग आइले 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 अब विश्वामित्र जी के संग तू गोइले धनुधारी राजा हो जनक जी प्राण कइले भारी जी जैसन बा हाँ उचित स्थान दियाइल बा दियाइल बा ऐसा ने कुर्सी मिलल राम लक्ष्मण हां जनकपुर के भ्रमण कइनी बहनी रात्रि के विश्राम कइनी बहनी आ दूसरा दिन गोस्वामी जी लिखनी कि उठे लखननी से विगति सुनी अरुण शिखा धुनि कान गुरुते पहले जगतपति जागे राम सुजान जान समय जान गुरु आय सुपाई भाई लेन प्रसोन चले दो भाई भाई नित्य क्रिया से निवृत्त होकर ओके आ गुरु से आज्ञा मांग के राजा जनक के फुलवारी में हाँ भगवान राम आ लक्ष्मण मालिलो से वार्तालाप भइल बा हाँ फुलवारी में प्रवेश कइले बानी फूल लेता नहीं हां अतले गोस्वामी जी लिखनी कि तेही अवसर सीता तो है आई आई। गिरजा पूजन जननी पठाई पठाई। संग सखी सब सुभग सयानी सयानी। गावहि गीत मनोहर बानी बानी। एक सखी से संग बिहाई बिहाई। गई रही देखन एक कहानी गावल जाला उहे सखी हाँ जेकर नाम सुशीला रहे रहे का कहलो हो एक कहानी गावल जाला राम और सीता के वो फुलवारी में ले जाके मिलावत हाँ राम के सीता जी से देखावत तारी हाँ कि ये सखी हई देखो हाँ जैसे बुझाता हाँ कि धरती पर रहे वाला इंसान ना हो ना ना ई असमन जनाता हाँ कि स्वर्ग से उतर के कोनो देवता आइल बाड़े। हाँ हाँ सही बात बा राम जी सीता मैया के देखो तनी हाँ आ सीता मैया प्रभु श्री राम के देखो हाय त सिया राम के नजरिया फूल वरिया में लड़ी रे सिया राम के नजरिया फूल वरिया में लड़ी रे सिया भैया साउंड तनी कम कर दो वॉल्यूम कम कर दो खाली बेसवा के तारावा छोड़ो तो तारावा राम देखले सिया के सिया देखली सिया के राम देखले सिया के सिया देखली सिया के देखले सिया के सिया देखली सिया के राम देखले सिया के सिया देखली सिया के ओही फूलवरिया ओही फूलवरी ओही फूलवरिया में खड़ी खड़ी रे सिया राम के नजरिया फूल वरिया में
हमने के राजू बाबू हाँ बाबू श्री राजू शर्मा उनखई से हमरा के पुरस्कार देनी 101 रुपया। वाह देखी का प्रेम बा कि उनखई से चल के हाँ जी रोज दिन काम करे वाला व्यक्ति बा, हाँ दिन भर जागे वाला व्यक्ति बा, बा अब प्रेम के कारण हाँ उनखई से चल के आके हाँ। अपन बहु मूल्य समय देले बनी, हाँ रुपया भी देता नहीं, देता नहीं जितना भी हम प्रशंसा करी कम बा। बा आ हम रौरा के कुछ दे ना सकिले, हाँ कहे कि हम लगे बोलने का बा। हाँ जौन भगवान से प्रार्थना करो हाँ राउर जब भी मनोकामना होके जौन पूर्ण होके। ओके ए मालिक अब पलक पर से निमि ऋषि के आसन हटिए गई, हाँ केहू के पलक बंद नहीं खे होकर। हाँ बहुत देर के बाद सखी लोग कहल कि घरे चलो चलो घरे चलो तहर माई जो हत हुई है घरे चलो। फिर काली यही बेरा पूजा करे आई हो आज करा से मिलल बाड़ू नजर मिलई हो घरे चलो चलो सीता मैया घरे ना आके हाँ दोबारा गिरजा जी के मंदिर में आओ। हाँ आ गिरजा जी के मंदिर में आके हाँ गोस्वामी जी लिखले बानी हाँ पूजा किन्ह अधिक अनुरागा रागा। निज अनुरूप सुभगवन पूजा करता रही। हाँ आस ई लिखल बात ना हो, ना हमने के घर के बेटी बहन महतारी ना जाने कोई पीढ़ी से लोग आवत आवत हाँ ई लिखल नहीं थे, काल्पनिक बात है। हाँ हाँ सीता मैया कहतारी का कहतारी राजा दशरथ आपन ससुर मांगिले माता कौशल्या आपन सास बाबू लक्ष्मण आपन देवर मांगिले पति देव मांगिले भागा। काका विषमत चाचा भाई कहले हैं कि सब केहू ध्यान देला नहीं मने समान हाँ कोनो काकी से पूछब कि काकी पतो कैसन खोजत तारू तो सीता ऐसन पतो हो ए सीता वैसा अपना विषय में केहू ना सोचला कि हम कौशल्या ऐसन बानी कि नहीं। मन नीमन चीज सबका नीमने लागे लागे का जाने हमार मेहरारू हमरा के केंगा पसंद कलेला समय है सोचत नहीं हाँ उ रहे बिया नीमन हाँ आ हम बुझी जे अब तो हम लोग तो सब बोल रही बा हाँ बाकी एगो है करे कमी बा जौना के कारण केहू पसंद ना करत रहे आ केंगा नहीं हमार मेहरारू हमरा के जब सभे निमने जो है ला तो मान ली हमरो मेहरारू का मन होई जे हमरा निमन दुल्हा मिली आंखगर होई गोड़गर होई मोटरसाइकिल पर चढ़ा के हमरा के सैर कराई होई कि ना। हाँ बाकी का जाने हमार मेहरारू केंगा पसंद कर लेलस ई हमरा ताजुब बुझाल। चाचा जब पूछने नु फोन से हाँ 2005 में हाँ कि देखो बियाह भइला के बाद आना कानी ना होखे के चाही ना ना ये सब बात हमरा आंख नहीं खे तब तू का कहत रू तो कलस कि हम तो देखत नहीं जे लोग दोनों गोड़ के लंगड़ पर गुजर कर लेता है हाँ तरवा एगो आंखिए नु नहीं खे हाँ बाकी सब काम करता नहीं हमरा कोनो दिक्कत नहीं। हाँ भगवान चाहिए तो सब कुछ ठीक हो जाए हाँ आँख वाला के मेहरारू भुला जाता रे जना नहीं हाँ तो गोस्वामी जी लिखता नहीं हाँ विनय प्रेम बस भाई भवानी खसी माल मूर्ति मुस्कानी सुनसिया सात आशीष हमारी पूजही मनोकामना तुम्हारी सुनसिया सात आशीष हमारी
सीता मैया कहली कि जा सीता, जा गिरजा मैया कहली कि जा सीता। जा मुन्ना शर्मा जी उखई से हमरा के 100 रुपए के पुरस्कार देनी, हार्दिक अभिनंदन करब। परमात्मा के कृपा रहुआ पर बना रहो। हां हां महेंद्र बाबा की तरफ से 10 रुपए पुरस्कार बा। अच्छा महेंद्र बा के पुरस्कार बा, हार्दिक अभिनंदन करब। बीगन यादव जी 100 गो। बिगन भैया हमने के आ बनी हां का जाने आइल बनी कि ना बिगन भैया? बिगन भैया आइल हो त मंच पर आई। ए मालिक ए आगल बनी कहानी पर, हाँ कहानी पर रुपया मिलत। ई परिवार ई जवार आ संग संग हमरा राजीव बाबू मुन्ना बाबू के धन्यवाद। बाकी कहानियों पर रुपया देता नहीं, लेकिन नया लोग नवजुवक दल कहानी पर रुपया ना देना। अब किशन भाई कहानी का तरफ गया था कि मौलूद पढ़ाता है। सही बात कहता है हमरा। छोड़ो ले जाके पढ़वाला अपने घर है आय हाय। पुरस्कार बा चुनमुन ठाकुर जी 50। चुन्नू ठाकुर जी 51 रुपया देनी, हार्दिक अभिनंदन करब। सीता मैया आशीर्वाद देतारी, स्वर्गीय गायत्री कुमार ठाकुर जी गौ का सीता मैया से गिरजा जी कहता सिया गर्दन में माला जब खसली तमुरतिया बतिया कह के हंसली। सिया गर्दन में माला जब खसली मूर्तिया बतिया कह के हंसली। बरदान बहामार पूजिया सरा तोहार, बरदान बहामार पूजिया सरा तोहार। नमो भैया हमरा मृत्युंजय शर्मा जी के जगकर्ता मलिकार मृत्युंजय शर्मा जी के ड्राइवर साहब, शर्मा जी के गाड़ी के ड्राइवर साहब। अरे ड्राइवर जी के ठेका मत शर्मा जी मारो। के गाड़ी के ड्राइवर साहब हमरा के पुरस्कार देनी 100 रुपए, हार्दिक अभिनंदन करो। बरदान बहामार पूजिया सरा तोहार, बरदान बहामार पूजिया सरा तोहार। मिली है उहे सूरत मन में जवन बसली मूर्तिया बतिया कह के हंसली। मिली है उहे सूरत मन में जवन बसली मूर्तिया बतिया कह के हंसली। सीता जी के आशीर्वाद मिलल मिलल कि जा जौन तू चाहत रो तौने हो। होई राजा जनक के दरबार में सभा लागल, लागल। सब राजा लोग के बैठावल गई। हाँ बाबा विश्वामित्र सहित राम लक्ष्मण के ही बुला के बैठावल गई। हाँ। सबसे उच्च मंच राम जी के लक्ष्मण जी के बाबा विश्वामित्र जी के दिया। हाँ तब राजा जनक जी अपना दूत के बुलौनी बुलावनी आ कहने की बोल दो, बोल बता दो सभी राजाओं को जिस कारण हेतु सभी राजाओं को बुलवाया गया। हाँ तो दूतवा कहल बोले बंदी बचन बरा सुनहु सकल महिपाल तन विदेह करी कहीं हम भुजा उठाई विशाल। अच्छा देखी ये 3 आदमी के बड़ा कदर करेले। क्या कर मेहरारू गवैया होखे, हाँ 1 नंबर में मेहरारू के ही कदर करेले। सही बात बा। बैल का स्थान। आ 2 नंबर में लंगड़ लोग के ही कदर करे। हाँ आ 3 नंबर में आन्हर लोग के ही कदर करे। हां कहले कि आन्हर लोग के हम कदर करी। हाँ बाकी लोग इनकरा के करेला रुको कदर। रुको अच्छा आन्हर के कदर कइल जाई हाँ तो ओकरा के आन्हर कहल जाई। ना बताई तो कदरे का भल। ए पर दंड लग जाई। आन्हर के जे कदर करी आन्हर कही जी ना, ओकर आदर सूचक शब्द बनावल गइल बा। हाँ
लंगड़ के लोग लंगड़ कहेला, हाँ काना के लोग काना कहेला, कहेला लेकिन आन्हर के लोग आन्हर ना कहे। ना कहेला आदर से करे के होई तो कही कि सूरदास जी हाँ जी कैसन बानी, ठीक बनी संजय शर्मा जी उखाई से पुरस्कार तो तू कदर करेला। ए, जे खुद नहीं खे जानत कि हमार बोली कैसन निकलता, हाँ हम बोलत नहीं तो का बोलत नहीं। हाँ डॉक्टर दवाई देले तो ओकर रिएक्शन सोचले, एक्शन सोचले कि एकरा में का एक्शन करी, का कुप्रभाव बा सुप्रभाव, तब न दवाई दे। का छैला तू जी बकर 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 मार बोलत। संजय शर्मा जी हमरा के पुरस्कार देले बनी, हार्दिक अभिनंदन करो। हमनी के समय शायद होइल बा हनु। हां ए मालिक बोले बंदी वचन बरा सुनहु सकल महिपाल, तन विदेह करी कहीं हम भुजा उठाई विशाल। अच्छा तू कह तरह के गीत ये सुता देता है, हाँ मन हेंगा गावल तो ई तेज रही, केगा हेंगा गावल जाए है कौन रहा हो। अरे हरदम चढ़ल ना जवानी रही, मुँह पर ना पानी रही, हरदम चढ़ल जवानी रही, मुँह पर ना हेंगा रही। तो कहब कि जना अब निमन होता। ई तो बुझा दे कि तिवारी जी तो लीडर खेले लगल। अरे पागल, हर चीज की एगो सीमा बा। बोले बा छोड़ी अब उम्र होगा। अरे हरदम अरे हरदम तो हरदम ना चढ़ल जवानी रही, मुँह पर ना पानी रही, मुँह पर ना पानी रही, हरदम ना चढ़ल जवानी रही, मुँह पर ना पानी रही, मुँह पर ना पानी रही। एना सुत जाई मन निमन गीत संगीत तारा मन में ना भावेला। गीत यादे नहीं के मार रहा यादे के गीत तोरी के जाओ को हम कोने के मजा आई ना। एक आदमी बानू हाँ मिश्री देव तो कही कि तीत लागत, हाँ मिश्री ओकरा के आदमी एक आदमी ऐसन बा हाँ कि ओकरा के आदमी के सुई दे बीमारी भइला पर तो ना सेट करी, ना आदमी के गैस दे, गैस के दवाई क्या नाम हो पेंटअप DSR दे दे, ओमे दे दे, एसी लॉक दे दे, सेट ना करी। ना ओकरा खातिर हिमालय बत्तीसा दे दे, चट दे सेट कर जाए। बुखार में आदमी के सुई दे तना सेट करिया, बोल के सुई दे चट दे सेट कर। ओई में किशन भाई हवन इनका के जले चाड़ल ना जाई, जले बोल वाला सुई ना ली है तले इनका सेट ना करेला। ऐसे हमें अच्छा ब्यास जननी तो आई का करे एक होगो मेहरारू बड़ी सन, जौना मेहरारू में मेहरारू के स्वभाव बा, उ रोइबो करी तो लय में रोवेली सन।